शाह साईं जी शाइरी असां पंहिंजे प्यारे भाउ शोएब कुंडराणीअ जे नाम करियूं था। शाह साईं फरमाए थो, तूं अंधो तूं ऊंधो, तूं अंधो तूं ऊंधो, तो में ऐब अंबो, पाप न पसी पंहिंजा, पाप न पसी पंहिंजा, ॾींहं ॿियनि ते ॾोह, हैफ़ तिन्हीअ खे हो, हैफ़ तिन्ही खे हो जो पाक सम्झे पाण खे। शाह साईं फरमाए थो, वॾा वण वणकार जा, वॾा वण वणकार जा, जिथे नांग सुजन नीला, उत अब्दुल लतीफ़ चए, कया हिकलनि हीला, जित कुड़म न कबीला, जित कुड़म न कबीला, तित रस जे रहबर राह में।